अंजुमन ताजदार मदीना सकण पारां सालियानी या रसूलुल्लाह कॉन्फ्रेंस ऐं यारहीं शरीफ़ जो गॾियल सालाना इज्तिमा सकण शहर में अदनान रावल ऐं मुश्ताक मक्सी कादरी जी मेज़बानीअ में मुनक़द कयो वियो, जंहिंमें आलिमनि, हाफ़िज़नि, नातख़्वाननि ऐं मज़हबी शख़्सियतुनि खां सवाइ शहरियुनि वॾे अंग में शिरकत कई, जॾहिं त केतिरनि ई आलिमनि ॼाणायल मौज़ूअ ते ख़िताब पिणु कयो ऐं नातख़्वाननि पारां नाज़ शरीफ़ ऐं मनक़बत जा नज़राना पेश कया विया। इन मौक़े ते ख़ुसूसी ख़िताब कंदे अलामा मुफ़्ती डॉक्टर हक़ नबी सिकंदरी चयो त रब्बानी आलिमनि जो क़दुरु कयो, जेके वॾनि कशालनि सां दीन सिखण बाद अव्हां खे आसान ज़िबान में दीन सम्झाइनि था। जेकॾहिं मां ईअं चवां त अव्हां रब्बानी आलिमनि जा पेर धोई बि जेकॾहिं पीओ त इहो तबरुक थींदो त इन में को ऐब नाहे बल्कि फज़ीलत आहे, पर शर्त रब्बानी आलिम हुअणु घुरिजे। हिन इहो बि चयो त आलिमनि खे अंबिया जो वारिस चयो वियो आहे ऐं आलिमनि जी तौहीन करणु कुफ़ुर आहे। हिन वधीक चयो त इंसाफ़ जो दामन कॾहिं बि न छॾिजो, भली कंहिंसां केतिरो बि इख़्तिलाफ़ छो न हुजे, पर इख़्तिलाफ़ अलॻि शइ आहे ऐं हक़ चवणु अलॻि शइ आहे। ऐं अल्हम्दुलिल्लाह असीं सुन्नी मसलक सां लाॻापियल अल्लाह जे वलियुनि सां हिक जेतिरो प्यार कंदा आहियूं, सिलसिलो चाहे कहिड़ो बि हुजे। मुफ़्ती हक़ नबी सिकंदरी मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह अलैह, जिन जो इस्लाह उम्मत लाइ कयल इल्मी ख़िदमतुनि ते पिणु तफ़सीली ॻाल्हायो। इज्तिमा में मुफ़्ती फैज़ मोहम्मद सिकंदरी पिणु ख़ुसूसी ख़िताब कयो। या रसूलुल्लाह कॉन्फ्रेंस में सैयद दारा शिकवा, सिराज अहमद चांडियो, मौलाना निसार अहमद सिकंदरी, मौलाना नज़ीर अहमद जमाली, मौलाना मोहम्मदीन चांडियो, मौलाना आशिक हुसैन बुग्यो, मौलाना उमर दराज अख्तरुल कादरी, इमदाद हुसैन अत्तारी, नज़ीर अहमद लाखो, गुलाम नबी लाखो, राजा खानज़ादा, सरफराज अहमद अत्तारी, डॉक्टर नेमत आरई ऐं शौकत हुसैन मेमुण समेत कई शख़्सियतूं शरीक हुयूं। आख़िर में सलातो सलाम पेश करे इज्तिमाई दुआ ते इज्तिमा जी पुॼाणी कई वई। इन खां अॻु इरफान असलम रावल, अयाज़ हुसैन रहमानी ऐं एडवोकेट वक़ार अहमद राजपूत पारां आयल महिमाननि जो आदर भाव कयो वियो, जेके प्रोग्राम जा मेज़बान पिणु हुआ।